बेटी, मैं तो थारा भला ही कहूँ हूँ, बखत उठ के काम कर, अपना घर में लक्ष्मी आवे। तन्ने तो कह दी माँ, अक तड़के उठे तो लक्ष्मी आवे, नू कोनी आंदी, काम करे तो लक्ष्मी आवे है। और मन्ने तो सारी जिंदगी काम कर लिया, इब तो थारा ही फर्ज है काम करण का। अच्छी चाह पी ली तने, अर हिस्से में कमी काढ दी। तने कोई अच्छी भी लागे है हमारी बात? और कोई सब्जी पूरी कोनी बनती, अचार पड़ा है, वो ही खा लिए। मम्मी, मैंने आपको कितनी बार कह रखा है, मैं इस गिलास में नहीं दूध पीती हूँ, मेरे फेवरेट मग में ही पीती हूँ। कोई बात नहीं बेटा, मैं तेरे मग में ही खाऊं। हर बार यही करती हैं, कुछ अकल हो तभी तो दें। दादी, वो आपसे हमेशा उल्टा सीधा बोलती रहती हैं और आप कुछ नहीं कहते। कोई बात नहीं बेटी, जिसी सीख है ना, इसी ये बोलेंगी। ये जिसी मैं सीख रही, इसी मैं बोलूंगी। बैठ उरे। मैं नू कहूँ बेटी, अब तेरी दादी तै दूर रहे कर। क्यों मम्मी? 70 ढाल की बीमारी तो तेरी दादी के लाग रही है। सब दिन खल्लू खल्लू करदी हांडे जा, वा बीमारी तेरे भी लगावेगी। अर घरां निचली कोनी बैठदी, लुगाइयां धोरे जाके बैठना इसने। घर का क्याहें का काम का हाथ नहीं लगाओगी, अक मेरा चीस भड़क हो रही है, पर है बाहर जाना इसने, उन लुगाइयां धोरे जाओगी। बेटी, मेरी बुराई तो या करे ही करे है, तेरी बुराई भी करेगी। के जरूरी है या बाहर जान देवां हम इसने? मैंने तो कभी देखा नहीं, और यहाँ पे रहते रहते वो बोर ही हो जाएंगी ना, बाहर तो जाएंगी ही। बात तो या ही है ना बेटी, अब जब तू हो ना, वा कुछ कोनी कहंदी, और जब तू चली जावे है नी, पीछे तो म्हारे पे क्यूकर वा हुक्म चलावे है, हमने बेरा है, और हम दोनों सांस भी नहीं पाड़दी। तेरी मम्मी ठीक कहे बेटी, तेरी दादी की वजह ते तेरी बेबे मन्ने तेरे मामा के भेज रखी है। जे वा भी बीमार होगी, फिर हम कड़ै लागेंगे बोल। और मम्मी की बात माननी करें। दादी भी तो आपकी माँ जैसी है, आप क्यों नहीं मानते उनकी बात? सारी बात मानां बेटी, फिर भी तेरी दादी के तसल्ली कोनी होंदी। सारा दिन लड़न के लागी रहे। हम तो इतनी टाळां, फिर भी म्हारे पीछे लागी रहे। कोई मौका कोनी छोड़ती लड़न का। टोए जावे क्याहें ना क्याहें चीज के, अक ये क्यूकर निचली रहेगी। इन्ने जीण नहीं देऊं, हाथ लगा कर रखूं इनके गेला, सुख का सांस नहीं आण देंदी या। बेटी, तेरी दादी का बस चाले नी, तन्ने भी सारा दिन काम में लाए रखे, जिस तरह हमने ला कर रखे, स्कूल में भी कोनी जाण देवे तन्ने। हम तो बेटी गुलाम बना रखे हैं, उसे के तरीके ते जीना पड़ रहा है, हम तो अपने तरीके ते जी ही नहीं सकते। तो आप दादी से कहते क्यों नहीं कि वो लड़ाई करते हैं? यही तो बात है बेटी, हम तेरी दादी के आगे बोल कोनी सकते, वो खामखा ही बिना बात का बतंगड़ और बना दे। और मेरी सुन बात बेटी, मैंने ज्यूकर समझाई नी, कोई जरूरत नहीं उसके धोरे फालतू बैठण की तन्ने, ठीक है? देखो कैसे झूठ बोल रहे हैं, जैसे मैं इनका यकीन कर लूँगी। मैंने अपनी आंखों से देखा था इन्हें, और अब फिर भी झूठ बोल रहे हैं। अगर मैंने इनको नहीं देखा होता ना, तो मैं इनका यकीन भी कर लेती। अब इनको अकल मैं दूंगी, जो ये दादी के साथ कर रहे हैं ना, मैं भी इनके साथ वैसा ही करूँगी। अब इनको अकल मैं दूंगी, जो ये दादी के साथ कर रहे हैं ना, वही मैं इनके साथ करूँगी। और फिर इन्हें पता चलेगा, जब दिल दुखता है कैसा लगता है। ताई जी, अगर आप ना जल्दी उठ जाओ ना, तो मैं भी जल्दी तैयार हो जाऊँ, मैं जल्दी स्कूल में चली जाऊँ। तेरी दादी के इतने लेक्चर ना दे। ले रोटी खा ले। आज है ना मेरे स्कूल में ना पेरेंट्स मीटिंग है, तो मैं किसको लेके जाऊँ? हम दोनों चल लेंगे तेरे गेला। कैसे लेके जाऊँ? वहाँ सब ना इंग्लिश में बात करते हैं और आपको तो ABCD भी नहीं आता। सभी मेरा मजाक उड़ाएंगे वहाँ पे अगर आप चले गए तो। और अगर चलना है ना, तो वहाँ पे ना किसी से ज़्यादा बात मत करना। और ऐसे कपड़े पहन के जाओगे क्या? थोड़े ढंग के कपड़े पहन लो। ठीक तो है बेटा, नया सूट है। ये तो आपको सेंस नहीं है। वहाँ पे सब इंग्लिश में बोले ना, तो इंग्लिश में बोलने की कोशिश मत करना। ठीक है बेटी, तू रोटी खा ले, हम दोनों तेरे गेला ही चल लेंगे। क्या हो गया रश्मि? क्यां तै इतनी लाल हो रही है तू? बात मत करो मुझसे, तुमने ना मेरी नाक कटवा दी। मैंने क्यां में नाक कटवा दी? क्या जरूरत थी इंग्लिश में बोलने की कोशिश करके? और क्या ऐसे कपड़े पहन के गए थे? मेरे सभी दोस्त ना मुझ पे हंस रहे थे। अब मैं क्या मुंह लेके जाऊंगी कल स्कूल में? इसमें म्हारी के गलती है बेटी? जिसी म्हारी समझ थी, जिसी आज लग हम जींदे आए हैं, इसी हमने बात कर ली अगले तै जाके। बेटा, जो उनती बोल्या था, वो म्हारा समझ में आया कोनी। जो सा मुंह तै लिकड़्या, वो हमने बोल दिया। यही तो गलती है ना, मैंने जो आपको बताया था ना, वो तो किया नहीं, अपनी मर्जी का किया। मेरी नाक कटवानी थी, कटवा दी। और आपको तो मैंने समझाया था ना, कोई ढंग के कपड़े पहन लेना, ये कैसे कपड़े पहन के चले गए? सही कह्या किसी ने, जिसा बोओगे उसा ही काटोगे। आपणा माँ गेल्या इसी करी है, अपणे बालक आगे अपणा गेल्या लगे करण। आपां कह्या करदे माँ नै के बोलणा नी आंदा, बोलणा नी आंदा, आगे अपणे जामे होए लगे कहण सामने नै। अपणे पे बहुत बड़ी गलती होगी अर आपां नै या गलती सुधारणी पड़ेगी। अर या कुकर सुधरेगी, तन्नै भी बेरा है अर मन्नै भी बेरा है। माँ तै उसकी जिंदगी आपां नै जीण देणी थी, उसके ऊपर थोपणी नी थी। आपां माँ नै अपणा हिसाब तै चलावां थे, नू कोनी सोच्या तड़कै नै अपणे बच्चे बड़े होण लाग रहे हैं, वे भी अपणा हिसाब तै चलावेंगे आपां नै। बहुत बड़ी गलती करी है। चाल माँ पै माफी मांगांगे। ठीक है बेबे, चल। माँ, माँ, म्हारे पै बहुत बड़ी गलती होगी और उस गलती नै हम सुधारण खातर तेरे धोरै आए। इसी गलती के बात माफ कर दे माँ मन्नै। के बात होगी? माँ, किस मुंह तै बोले है अब? हमनै तो बतांदे होए भी शर्म आवै माँ, हमनै बहुत बड़ी गलती करी है, माफ कर दे। तम मन्नै बात तो बताओ, के बात सै, क्या इस बात की माफी मांगो? माँ, हमने हमेशा हर एक बात में तेरे तै टोका टाकी राखी, तेरे हिसाब तै तेरी जिंदगी जीणे नहीं दी। हमने सोची माँ, माँ नै हम अपणे इशारे पे चलावांगे, अपणे हिसाब तै चलावांगे, पर नू कोनी बेरा था माँ, हमारे बालक होण लग गए जो उन पर गलत असर पड़े। नू ए माँ, तन्नै तो दुनिया देख रखी थी, तो के माँ तै गलत सीख देवे थी, हमने तो तेरी बातां कानी कदे गौर ए कोनी करी। बहुत बुरा लगा माँ, हमनै माफ कर दे यार, म्हारे बालकां नै म्हारी आँख खोल दी, इतना गलत करया तेरा गेल्या। मन्नै तो थारी बात का कदे बुरा ही कोनी मान्या, मन्नै तो न्यू सोच्या भाई तम खुश रहो। माँ, तन्नै तो म्हारी खुशी के बारे में सोच ली, हमने तो कोनी सोची तेरी खुशी के बारे में। हमने जो तेरे गेल्या करया नी माँ, बहुत गलत करया, और जिंदगी भर लग पछतावा रहेगा माँ इस बात का कि हमने तेरे गेल्या घणी बुरी करी है। अब माँ, जुकर तू कहेगी नी, तेरे गेल्या नुए चालांगे। हाँ। आगे तै कोई शिकायत का मौका कोनी देवांगे तन्नै माँ। मम्मी, मन्नै माफ कर दो, मन्नै आपका दिल दुखाया। कोई बात नहीं बेटी, जो तन्नै करया नी, उस तै म्हारी आँख खुल गई और हम उस तै बहुत कुछ सीखे हैं। तेरी कोई गलती कोनी बेटी, जो गलती है म्हारी है। क्यों, हमने इसा ही करया है, जिसा तन्नै देख्या है, इसा ही तन्नै म्हारे गेली कर दिया। बेटी, आज लग जो होना था वो तो देख हो गया, उसनै कोई बदलनिया नहीं। पर हाँ, आज के बाद हम तेरी दादी नै कदी भी किते आण जाण तै नहीं रोकेंगे। जो कहेगी वो हम बना के देवेंगे। कदी भी किसी भी बात की कोई भी परेशानी नहीं होगी तेरी दादी नै। मम्मी, मुझे माफ कर दो, आप जैसे हो ना मेरे को वैसे ही अच्छे लगते हो, चाहे आपको इंग्लिश ना आती हो। बेबे, मेरा कोई थारा मन में नहीं थारा बारे में, अर तम खुश रहा करो, अर थारा खातर ये सूट ल्याई हूँ, तम अपना पहनियो नई नई चीजां नै, हैं, और किसे किसे हमारे लिए खाई है। और थारा खातर ल्याई हूँ बेबे, मन्नै तम बहुत प्यारी हो। बहू कोनी, वो कोनी पांदी, तम थारा मन में होगी ना, म्हारी सासू नै हम तंग करां, मन्नै कोई तंगाई नहीं, और तम खुश रहो जमा सारे। सही कहा। पोता पोती किसे नै भुंडे लागे हैं, मन्नै थारे तै भी प्यारी है पोती, हैं? सही कहा माँ, तन्नै माँ बेटी समझी, तो म्हारे सूट लेके आई, पर मन्नै तेरा गेल्या इतना बुरा करया। कुछ नहीं बुरा भला करया करो, या ना मन में रखो और सुथरे सुथरे काम करया करो। राम राम जी सारां नै। आज हमने जो यो नाटक बनाया है, यो बड़ा की इज्जत करो और उनकी जिंदगी उनके हिसाब तै जीण दो। नू नहीं है कि म्हारे हिसाब तै चालेंगे। इब जुकर हमने, आंटी जी है जो के नाम लेकर या अपने हिसाब तै चलाण की करी थी, पर जो म्हारी बेटी है उसने म्हारे तै सीख देई कि जो हम आंटी के साथ करण लाग रहे हैं, वे बुरा करण लाग रहे हैं। तो थम भी अपने घर में बड़े की इज्जत करो, उसनै अपने उसमें ढालण की ना करो, क्योंकि उनका दिमाग थोड़ा बच्चों जैसा हो जाए है, जो एक आधी बार लड़न लाग जाए है, एक आधी बात में है, तो उसनै ज्यादा सीरियस भी ना लो। और बाकी बात म्हारी आंटी जी बतावेंगी, क्योंकि सबतै बड़ ये है और जिंदगी इननै जी है म्हारे तै ज्यादा, तो ये आंटी जी बतावेंगी। घर में छोटे बड़्यां की इज्जत करो, बच्चियां धोरै बड़्यां नै कुछ ना कहो। भाई, बच्चे बाहर जाकर उनके ऊपर असर पड़े, स्कूल में जाकर बतावें, चार बालकां तै बतावें, भाई, म्हारे घर में दादा दादी के न्यू कर राखी है। कोई भी अपने बुजुर्गां के बहुत अच्छी ढाल व्यवहार करो। हम तो यह सब नै सीख देवां। और कुछ बात म्हारी बेबे भी बतावेगी जो शांत बैठी है। और भाई, जरूरी नहीं होंदा कि आपनै शिक्षा बड़े तै ही मिले। कई बार इसा कुछ हो जाए कि छोटे भी आपनै बहुत कुछ सिखा जाए। और जो आपने देख्या है कि मैं अगर अपनी बेटी भी अपणा आगा बोलण लागी, जब मन्नै नू एहसास होया भी मन्नै अपणे बड़े बुजुर्गां गैल गलत करया, तो हम तमने भी याए शिक्षा देवां, कोई भी अपणे माता पिता का अपमान ना करो, जो कहवै वो नुए करो। कोई भी कोई गलत कोनी सिखावै अपणा बेटा बेटी नै, अपणी बहू नै, सब बराबर रहो। क्योंकि बड़े तो थोड़े दिन की जिंदगी है उनकी, के पता कितने दिन तक है, इतना उन्हें जीण दो। उसके बाद तो बेटा बेटी ने खुद जीनी है अपने ऊपर जिंदगी, वे कुकरे जियो। तो किसी लागी म्हारी वीडियो, कमेंट करके जरूर बताइयो और म्हारी वीडियो ने लाइक करियो, शेयर करियो और चैनल ने सब्सक्राइब करियो। जय हरियाणा, जय भारत।